संगवारी हो, हमन पहुँचे हन श्याम टॉकीज म और 9 से 12 प्रीमियर शो देखे बर। तो देख सकत हो, यहाँ पे कुछ इस प्रकार से माहौल हे और बढ़िया सुग्घर यहाँ पे पोस्टर ला लगाए गे हवय और फूल से सजे हुए हवय और जतका झन एमे देखे बर आवत हवय, ओखर मन के फूल से ऊपर से स्वागत करे जात हे। फूफू अनिल सिन्हा आप मन देख सकत हो फ्रेम म हे और एखर अलावा भी बहुत से कलाकार मन हे और दिलेश साहू जी जे एक्शन स्टार सब आए हे, तिखर मन से मुलाकात करत हवय। ऊपर में आप मन देख सकत हो फूल लेके खड़े हुए हवय आर्टिस्टिको के टीम मन ह और सबके स्वागत फूल माला के साथ करे जावत हवय। और यहाँ पे जो हीरो हे और मोहित साहू भैया जो है, ओखर यहाँ भाभी जी हे, ओखर गुड़िया हे और बाकी मन सब फैमिली हे, वो मन ह यहाँ पे रिबन काट के अंदर प्रवेश करने वाला है और पूजा पाठ विधि विधान से यहाँ पे चलत हवय। और माही जो है वो हवय, अभी वो रिबन काटने वाला है और विथ फैमिली यहाँ पे हवय। साथ ही साथ एक्शन स्टार दिलेश साहू जी ला भी आप मन देख सकत हो और यहाँ पे पूजा करे जात हे। महाराज जी पहुँचे हुए हैं और पूरा छॉलीवुड यहाँ पे श्याम टॉकीज में शामिल हुए हे गुइयां 2 देखे बर 9 से 12 प्रीमियर शो में। और ये रिबन काटे जात हे और यहाँ से प्रवेश करही अब बहुत शानदार और भव्य तरीका से जो गुइयां 2 के प्रीमियर शो रखे गए हवय और एन माही प्रोडक्शन हाउस के तरफ से। और अइसनहा भव्यता बहुत कम देखे बर मिलथे। और आप मन कहाँ से फिल्म देखे हो अभी तक या नहीं देखे हो तो कब देखने वाला हो, ओखर बारे में भी आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। साथ ही साथ अगर फिल्म देख चुके हो तो फिल्म आप ला कैसे लगिस? सबसे ज़्यादा एक्शन एमा देखे बर मिलही, काबर कि एमा एक्शन स्टार दिलेश साहू हे, तो एक्शन तो होना ही है। साथ ही साथ अमलेश नागेश के जोन कहानी है वो भी बहुत पसंद आवत है सब ला, ओकर डायरेक्शन पसंद आवत है, ऐसे दर्शक मन के कहना है। तो आगे हमन जो वीडियो है वो मन में आप ला देखबो, आप ला जो दर्शक मन से बात करेन ओखर वीडियो आप तक आही। और मोहित साहू जी के माता जी यहाँ पे हवय, ओखर भी स्वागत करे जात हे और सर मन भी हवय। और गंगा सागर बंडा सर ला मैं कहत रहे हूँ कि आप देख के थोड़ा डॉक्टर वॉक्टर लेके आए कि नहीं, काबर कि हार्ट पेशेंट मन के लिए फिल्म नहीं है, जैसे कि मोहित भैया बताए रहिस हे, तो ओखर से तो यही चीज़ें ओखर से चर्चा होवत हे। और माता जी दे हवय, एखर से भी हमन गोठ बात करेन, गुइयां 2 बवाल मचाही, बवाल कमाल धमाल करके। तो माता जी के भी कहना है कि हाँ, बवाल मचाही। तो संगवारी हो, अइसने ही कुछ चर्चा ये वीडियो में रहिस हवय। ऑडियो मन बहुत ज़्यादा नॉइस है और सॉन्ग है, ओखर वजह से ओरिजिनल वॉइस ला मैं एमे नहीं डाल पाए हूँ, काबर कि कॉपीराइट इशू है। तो चलो आगे देखथन, ये कुछ और वीडियो है और पार्किंग के वीडियो है, वो ला आप ला दिखाथन, ओकर बाद फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख सकत हो आज श्याम टॉकीज 2 मई के कितना शानदार ये जगह सजे हुए हवय और पूरा दर्शक मन जो पहला शो 9 से 12 जो देखइया है, वो मन सब झन अंदर पहुँचे हुए हवय और पूरा गुइयां मय हो गए है। डायरेक्टर साहब एदे फोन में व्यस्त जावत हे और फूफू घलो जात हे। फूफा कहि सकत हो, फूफू तो अभी गेटअप में नहीं है। और ये भैया मन जो है ना, 12 से 3 देखने वाला है, तो अभी मन लाइन लगे है, बाकी मन एमन आतेच हे। और बाहर के अगर नज़ारा दिखाबो तो बाहर भी शानदार माहौल है पूरा। और एन माही जो है प्रोड्यूसर साहब मोहित साहू जी, और यहाँ पे पोस्टर स्टैंडी आप मन देख सकत हो भरमार 9 से 12, 9 से 12 वाला सीन जो आप मन देख सकत हो, ये हवय अभी माहौल। ओखर बाद 12 से 3 वाला जो है वो भी अभी चालू होने वाला है। तो सर मन घलो यहाँ दे डायरेक्टर और ये जो ऑर्गेनाइज करत हे पूरा, है ना, आर्टिस्टिको के सर हमर सब जन यहाँ पे है, एडिटर साहब मन गोठ बात करत, चर्चा करत हे। तो चलो अगले वीडियो में देखथन, मिलथन।